मेल जे गम से सरकारी अस्पताल के MS डॉक्टर अब्दुल वहीद दुरियानी तरफा जश्न आज़ादी की तकरीब ठाई हुई, जैमें MPA मेहड़ फयाज़ अली बट दस्तगीर गोरड़, CMO मेहड़ बाबर अली मक्सी, शेख बिराद जी अगवान सेठ मोहम्मद अयूब शेख समेत सियासी समाजी शहरीन शिरकत कई। तकरीब की शुरुआत तलावत कलाम पाक से कई हुई। तकरीब के खिताब कंदे मुकर्रीन चयो त पाकिस्तान असो हकीकत है तो पाकिस्तान सां असांजी वाबस्तगी आहे, असांजो मुल्क आहे ऐं ही जश्न आज़ादी जा जेके ॾिहाड़ आहिनि इंशाअल्लाह ताला हींअर 14 अगस्त आहे, असां भरपूर नमूने सां मल्हायूं था ऐं उन सां गॾोगॾु असांजी इहा अवलिन तरजीह आहे त असांजे पाकिस्तान जे मथां जेको बि अखि खणंदो उनजी असां अखि कढंदासीं ऐं असां इहो मैसेज ॾियणु चाहियूं था त असां पंहिंजी पाकिस्तान आर्मी सां, असां पंहिंजे चीफ ऑफ आर्मी स्टाफ सां, पंहिंजे एयरफोर्स सां, नेवी सां, जेके भी असांजा इदारा आहिनि, 78वां जश्न आज़ादी मल्हाए रहिया आहियूं ऐं मोर का हक़ माना उहो जीअं असां हींअर इंडिया में शिकस्त ॾींसीं। न सिर्फ़ु पाकिस्तान आर्मी, पाकिस्तान फ़िज़ाया ऐं पाकिस्तान नेवी के सलाम था कयूं, जिन हुनखे असां कलील तदाद में थी करे कसीर तदाद ते आवी थी वियासीं ऐं दुनिया खे ॾेखारियोसीं त ज़ुल्म करण बर्दाश्त न थींदो। ऐं ॿियो चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहब सफ़ारतकारी ज़रिए सॼे इंडिया के बदनाम कई तरह बदनाम कई त माना ही हमेशह जारियत था कनि, कश्मीर ते असां विढ़नि था, असांजा हक़ कश्मीरियुनि जा गज़ब कनि था ऐं असां ते सदाईं अची हमला कनि था। कॾहिं ॾिसो था बलूचिस्तान जो वाक़ियो थिए थो, कॾहिं किथे पाकिस्तान में असांजा फौजी जवान जेके हमेशह उन्हनि सर जो माना सांगो लाहे करे असांजी ख़िदमत कंदा आहिनि पाकिस्तान जी, उन्हनि खे सदाईं जबर तशद्दुद जो निशानो बणायो आहे। ऐं असांजी हिन दफ़े आर्मी, नेवी ऐं पाक फ़िज़ा ॿुधायो जारियत जो बाक़ाइदे सां जवाबु ॾिनोसीं। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।